गीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गीता देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। चरपाई छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलदेव शाह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमलदेव शाह जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा? चरपाई छाप जहाँ रहेगा। आपका बटन कहाँ दबेगा? चरपाई छाप जहाँ रहेगा। ए भैया, ए बहिनी, ए माता बहिन, ग्राम पंचायत राज अशोक नगर चौखरा से बीडीसी पद महिला उम्मीदवार हमनी के बीच में गीता देवी आयल बड़ी, जौन की चरपाई छाप लेके आयल बड़ी। क्रम संख्या 2 पर बा। क्रम संख्या 2 पर बटन दबा के आ भारी से भारी महत्व से विजयी बना के आ गीता देवी के बीडीसी बनावे के बा। कर जोड़ी कहेली गीता देवी लजिया बचावे के बा। चरपाई छाप मिलल निसनिया ओही पर बटन दबावे के बा। विजयी बनावे के बा। विजयी बनावे के बा। अब की जीतावे के बा। ए भैया, गरीब के मसीहा, गरीब के हर एक दुख में सुख में साथ देवे वाला हमनी के बड़ भैया कमलदेव शाह जी, उन्हीं के पत्नी बनी गीता देवी, जे की चरपाई छाप लेके आयल बड़ी आप लोग के बीच में, जौन क्रम संख्या 2 पर बा। क्रम संख्या 2 पर ही बटन दबा के आ भारी से भारी महत्व से विजयी बना के आ गीता देवी के बीडीसी बनावे के बा। सुनी भैया, सुनी बहिनी, चाचा चाची, भूले ना भूलावे के बा। भूले ना भूलावे के बा। भूले ना भूलावे के बा। सेवक बन के करी है सेवकैया, सबका के बतावे के बा। ए भैया, ग्राम पंचायत राज अशोक नगर चौखरा से बीडीसी उम्मीदवार हमने के गीता देवी, जौन के चरपाई छाप लेके आप लोग के बीच में आयल बड़ी। ऐसे सबका के बताए कि हमने के अपन पंचायत ग्राम पंचायत राज अशोक नगर चौखरा खातिर सबसे बढ़िया बीडीसी उम्मीदवार हमारे गीता देवी बारी। पंचायत राज अशोक नगर चौखरा से बीडीसी बनावे के बा। आचारा पसारी भोट मांगतारी, चाची हो जीतावे के बा। चाची हो जीतावे के बा। चाची हो जीतावे के बा। लजिया बचावे के बा। चुनाव प्रचार के लिए संपर्क करें 72 500 74 323।